जय जोहार संगवारी हो, कैसे हव आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ महू बहुत बढ़िया हव। त सबले पहले तो आप मन ला गुरु घासीदास जयंती के बहुत बहुत बधाई। त मैं अभी बनात हव चाय, चाय पीबो। त मैं कप लेके आ जाहूँ ना। त मैं ले आए कप, नाना कप म पीही, अउ मैं अम्मा कटोरी म, अउ नानू पीही गिलास म। त मैं चाय ला ढार लेथव। त बहुत दिन हो गए मैं कोई वीडियो नहीं डालत रहे हव, बहुत बहुत दिन में मैं वीडियो डालत हव, रोज रोज डालहूँ त बोर हो जाए, एकर सेती बहुत दिन में वीडियो डालत हव। अउ अभी मोर आँखी में थोड़ा सा समस्या हो गए रहिस हे, मतलब कैसे समझाऊँ, मैं ना ठीक से देख नहीं पात रहे, मतलब मोर आँखी एकदम बंद हो जाए, जैसे प्याज काटबे त आँखी बंद होथे, वो आँखी ले एकदम आंसू निकलथे ना, वैसने हे। त अउ थोड़ा से दूर के मन धुंधला दिखथे। त गे रहे मैं डॉक्टर इहाँ, त आई ड्रॉप दिए हे, दवाई दिए हे, त अभी आंसू नहीं आथे आँखी ले, अउ बाकी धुंधला धुंधला दिखथेच अभी भी। त देखत हव चेक करवा के आँखी ला चश्मा लगत हे के काय, त अभी मोबाइल से थोड़ा से दूरी बना के रखे हव। त हाँ, मोर एक ठो वीडियो में भी कमेंट आए रहिस हे, 10 रुपया के नोट वाला ना, गंवा गे हे कहिके मैं शायद बोल रहे, अपन बात ला मैं ठीक से समझा नहीं पाए हव, त ओखर बर मैं माफी चाहत हव। गंवाए नहीं रहिस हे ओला, मतलब हमी मन ह गलती से उठा डर रहे, गंवा गे हे अइसे बोल दिए हव जल्दीबाजी में, शायद मैं समझा नहीं पाए हव, ओखर बर मैं क्षमा चाहत हव। त हमर चाय बन गे हे, त मैं लेके जाथव चाय। त नाना ह उठ गे हे, उठे के बाद ओह चाय पीथे, त मैं चाय बनाए ला आ गे हव। अउ पीछे साइड बहुत सारा कपड़ा रखा है। चाय छन्नी लेके आथव। चाय छन्नी। चाय ढार लेथव। गोठियावत हव संगवारी मन तीर। आप मन तीर गोठियाए ल भुला गे, त अम्मा देखे लागे का करत, अभी तक चाय नहीं बने कहिके। ए दे लात तो रहे हव ढार के। सुगर धर में। देखे लागे। ए दे चिंटू, का करत हस बेटा? ले ना तोर गिलास ला। बने मीठ लगे हे नाना, मिठाथे चाय ह। नाना। हाँ, मोरे फोटो हे। अउ ये ह तोर फोटो हे, ओ दे। मोर नाना मेर गोठिया लेवा थोड़ा। आय ना, हमरे फोटो हे ना दुनों झन के। मिठाथे चाय ह। कप म पियत हे, हमन कटोरी म। एकर गाँव म मेला लगे, चला जाबो देखे ला। हाँ नाना, लेगबे अपन गाँव के मेला। हाँ। हमर नाना मन के गाँव म ना मेला लगथे 18 दिसंबर के, 3 दिन के रहिथे मेला। त लेगबे नहीं नाना? हाँ। लेगहूँ कहत हे, चला जाबो मेला। चाय पी डरेन, अब कपड़ा घरिया लेथन। घरिया डरे मैं कपड़ा, अब घर जगह म जमात जात हूँ। बारी म आए हन घूमे बर। हमला दिखा। इसने आना मन पगली जैसे। चिंटू, कहाँ हस बेटा? अब बेंदरा आ जाही त, हैं? कैसे करबो? हैं, भगाबे नहीं, हैं? भगाऊं कह दे। त नानू, धन्यवाद कर, तोला बधाई दिए रहिस ना सालगिरह के। Thank you, thank you so much. अउ हमर एक सब्सक्राइबर ह हैप्पी बर्थडे बोले रहिस हे, त बर्थडे नहीं रहिस हे, एनिवर्सरी। एनिवर्सरी रहिस हे, शादी के सालगिरह। त अउ हाँ, मोला आप मन बोले हो, हमर एक सब्सक्राइबर बोले हे कि मोर माँ, काकी, भाभी, मामी सबके गुण तोर म हे कहिके। त ये आप मन के बड़प्पन हे, जेन मोला इसना बोले हो आप मन। अउ इंसान ला अच्छा नजर आथे, बुरा इंसान ला बुरा नजर आथे, तो इसने आप मन के नजरिया हे, जेन आप मन मोला इतना बड़े इज्जत दिए हा। त अभी बारी के बाउंड्री तीर खड़े हूँ, एदे तार म रुंधा हे, एदे। त बस आज ज़्यादा कुछ नहीं, बहुत दिन हो गए रहिस हे ना, कोई वीडियो नहीं बना रहे, तो मोला अच्छा नहीं लगत रहिस हे। अउ देखे हो इतना सपोर्ट करत हो आप मन केला। अउ बढ़िया बढ़िया कमेंट भी करत हा, त मैं वीडियो बनाए से अपन आप ला रोक नहीं पाए हूँ। मैं सोचे छोटे से वीडियो होए भले ही, त डाल देथंव कहिके। अभी शाम के समय होवत हे, त बस अइसने सपोर्ट करत रहिहा। अउ जल्दी से 1000 सब्सक्राइबर कर देवा। अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब कर लेहा। अउ ये दे, इमन कहाँ चल दे हे दे? हेलो फ्रेंड। कुंदरू टोरत हे। नार देखात हे कुंदरू के ना, नार ला देखा दे। ये दे, ये दे ऊपर हे। देखा नार। दिखत हे? बहुत बढ़िया होथे कुंदरू के नार ह, बहुत फरथे। जब फरे ल चालू होथे त हर गांठ म फरथे। ढेखरा रहिथे त बहुत बढ़िया होथे ना। ये दे, एहू साइड हे। तहू ल देखाओं का? का कहिथे? हमर संग रहिहूँ कहे कर। त बारी में बहुत बेंदरा आथे ना, ओखर बर ए दे नानू जुगाड़ बनाए हे। लेकिन ये काला कपड़ा ल पहिना दिए, त काला कपड़ा में कहाँ अंधियार अंधियार में कहाँ भागी, सफेद के पहिनाना चाहिए ताकि दूर से दिखे त बेंदरा मन हा कोई खड़े कहिके डर्रा के भाग सके। अउ ये सब खेड़हा हे, ये दे। अभी बस इतने बड़े हो हे खेड़हा ह, इतके बड़े हे अभी। लइका अउ पिचिका। ये दे कुंदरू छोटे छोटे हे अभी ये मेर के ह। ये दे हर गांठ में फरथे ह, एक ठो ये दे एक गांठ मेर, अउ एखर सेकंड, दूसरा पत्ता तीर एक गांठ में अउ ये दे, ओकर बाद फिर अगला गांठ में ये दे अउ एक, दो, तीन, अउ ये दे चार। पूरा हर गांठ में फरथे ह। इमन अभी छोटे छोटे हे, अउ बड़े बड़े सुबह तोड़ लिए रहे हैं। का करत ह चिंटू? मेथी तोड़ी है मामी, तो मामी को ए दे मेथी टोरत हे। हैं? कैसे लड़ाई करथस बेटा? ललंका हो गया हूँ मैं, ललंका के देखते। हाँ, आ गई मैं घर मा। अउ एक आए देखत हूँ मैं अभी। तिवरा भाजी दीपावली के दिन लाए रहेन, तिवरा भाजी बेचात रहिस त खरीद के लाए रहेन। कतका म लाए रहेन नानू? 30 रुपये। मैं नहीं गे रहेंव। हाँ, त नहीं गे रहे। त ओ समय रूठा रूठा आत रहिस हे भाजी ह। त अब दीपावली के समय सोच लगत हे, पहली बार तोड़े रहिस, जेन भी होय, त रूठा रहिस हे भाजी ह। ए दे बेटा, तब ले लिए रहे हम। अउ एला गाँव ले लाए हे मामी ह, एक झन मामी ह दे हे, हमर एती बर ज्यादा नहीं बोआ हे दरी। तिवरा भाजी नहीं लगे हे खेत म, कोई कोई एक दू झन के म लगे होही, ज्यादा नहीं हे ती। कहाँ जाथस बेटू तैं रे? मुंह में नहीं लेके जाओ मास्क, निकालो मुंह से। चल तो बेटा, सॉरी बोल देना, सॉरी बोल देना बेटी, सॉरी। अपन दे तो फिंगर कहाँ है, बता दे तो बेटा, फिंगर, फिंगर कहाँ है, दिखा दो फिंगर। फिंगर कहाँ है बेटा, फिंगर? हाँ, और क्लैपिंग करो तो, हैंड वॉश कर दो और जय कर दो, जय। और क्या सिखाई थी बेटा? और क्या सिखा रहे हैं? अप्पा दे दे, अप्पा देना बेटू, अप्पा दे दे। हाँ, अप्पा दे दो। पप्पा दे दो ना, नहीं दोगे? अच्छा चलो टाटा कर दो बेटा, टाटा कर दो, टाटा कर दो, बाय। तो बैग रखाय हे, अभी कपड़ा मन भी रखाय हे, गंदा कपड़ा हे, उमन ला धोना हे। बैग हा कहाँ ले आए हे? गाँव ले आए हे बैग हा। गाँव गे रहिस। का सब्जी बनात हस नानू? चढ़ा रहे दे। का सब्जी बनात हे? भूंजी अउ मूली। मुरई अउ भूंजी। त अब नानू बनाथे खाना, अउ मोर बेरा होथे अपन बेटा ल संभाले के। त ए दे एखर बर एखर पापा गाड़ी लेके आ रहिस हे, तेखर का हाल करे हे। 20 रुपया के गाड़ी हा, अउ अभी कबाड़ी म 1 रुपया भी नहीं मिला एखर, तेतका पन हालत कर डरे हे। त एखर बर लाए हे खिलौना, देखा, एखर बर मंगाए हन बैट बॉल, अउ मंगाए हन चाट। ये दे पढ़ही कहिके। त अब मैं हा ये दरवाजा ला बंद करहूँ, अउ दरवाजा ला बंद करके एला खेलाहूँ भी, अउ संग म पढ़ाहूँ भी, पढ़ाहूँ भी। त अब मैं दरवाजा लगा देथंव। ए दे पढ़त हे चिंटू ह। का लिखाय बेटा? त अभी हमन दोपहर म सोए रहेन, त बिस्तर के हाल अइसना हे। अउ त अब हमन ला दे देवा बिदा। अब दरवाजा ल मैं लगा देथंव। अउ अब ए दुनो संगवारी मन ला ए दे, एला अउ एखर दोस्त ए दे, का नाम हे तोर, बता दे। श्वेता। हाँ, त दुर्गा के ओखर बड़े बहिनी ए। त अभी दुर्गा नहीं आए हे, ओहू अभी लइका जाथे खेले में भुला जाथे। त अभी एहा खेलावत हे एला, त एहू ला पढ़ाहूँ, अउ एहू ला पढ़ाहूँ, दोनों झन ला पढ़ाहूँ, अउ खेलाहूँ घलक, अउ एमन ला कमरा में बंद करके रखहूँ, नहीं तो अभी ठंडा के बेरा होगे, बाहर में घूमही त सर्दी लग जाही, वैसे भी अभी सर्दी हे। त ए दे अभी चिंटू बैट बॉल खेलत हे, चिंटू भी बैट बॉल खेलत हे। खेलो भाई, खेलो, खेलो। त इमन खेलत हे। अब मोला देवा बिदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।